नमस्ते प्रणाम भैया, हम गीतकार राकेश भारती यादव। तो एगो हमार चैनल खुलल बा जय माँ एंटरटेनमेंट चैनल। तो रउरा सबसे ये कहब कि चैनल के सब्सक्राइब करी जा, लाइक करी जा और हमार लिखल गाना कमेंट करी जा। कैसन हम गाना लिखत तनी कैसन लागत रउरा सबके। अभी एगो गाना हम लिखले बानी, जे गाना गावत रन विशाल राजा के नाम सुनो हम जरूर सब। गाना ऐसे बा कि दिलवा में श्रद्धा बाटे हर लागत मोर नौकरिया सरस्वती मैया। कि दिलवा में लालसा बाटे लागत मोर नौकरिया सरस्वती मैया। तो फिर द हमर पर नजरिया सरस्वती मैया। तो फिर द हमर पर नजरिया सरस्वती मैया। कि हे बात लालसा हमर लागत जे नौकरिया करी मेहनत माई फेरी द नजरिया। कि हे बात श्रद्धा माई लागत जे नौकरिया करी मेहनत मैया फेरी द नजरिया। कि दिनो राति पढ़ी मैया के नीन कि दिनो रात पढ़ी माई घूमी न बहरिया सरस्वती मैया। कि लागल रही माई लागत हमर नौकरिया सरस्वती मैया। तो फिर तो हमर पर नजरिया सरस्वती मैया। ये गाना को हम लिखले बने जवन की विशाल राजा गावत रहन, बहुत बढ़िया कलाकार है। तो रुरा सब तेरे प्यार दुलार बनेले रही और जय में एंटरटेनमेंट चैनल से भी गाना छूटे वाला बा। सही गाना पे आवाज छूटत रही और सब तेरे अपना छोट भाई राकेश भारती के प्यार दुलार देते रही जा।